नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भी प्रकाश कुमार ओझा और फिर से हम नया वीडियो में आप सबके स्वागत बा। और फिर से नया वीडियो में लेके आ चुकल बानी बहुत दिन के बाद नीलकमल सिंह के गाना आइल बा, जोन गाना के नाम बा पगली पूजा करेले। प्यार के पूजा पगली हम पे मारे। और बात करी गाना के बाद, तो गाना यूट्यूब पर 8 नंबर पर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता जब हम वीडियो बनावत हई तब। और गाना बात करी तक नीलकमल सिंह का हर एक गाना बहुत अच्छा रहेला। और एक वीडियो के बात करी तो वीडियो क्वालिटी कहीं से काटे लग नहीं है। और एक बहुत सारा मॉडल काम करे बड़ी लोग और बहुत ज्यादा पैसा खर्चा कइल बा। तो नीलकमल सिंह सुपरस्टार हवे, उन खाली पैसा का बर्बाद बा गाना के। और गाना में लाइन सुनी, जो एक बार लाइन ही बहुत अच्छा लगा था, एक बार ई लाइन सुनी तनी। और बात करी गाना के बाद, तो गाना इस सारे गाम हम भोजपुरी से आइल बा। नीलकमल सिंह के बहुत सारे गाना कंपनी से आवेला और एक लिखले बड़े आशुतोष तिवारी, जो नीलकमल सिंह के हर एक गाना उहे लिखेला आशुतोष तिवारी। और ये गाना बहुत अच्छा बा। ये गाना एथी बनावल जो आई रहे पर नीलकमल सिंह की पगली देखावे अगरबत्ती, वही पे 2 लेवल चले है गाना। लेकिन वो मजा नहीं है जो अनुमा के गाना ही। चलिए बताई कमेंट में, जे भी नीलकमल सिंह के फैन भाई गाना कैसन बा और वीडियो कैसन लागल। चलिए धन्यवाद, मिले तो ऐसे ही नया वीडियो में लेके फिर से, तब तक के लिए जय हिंद।